أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد चओ इहो अल्लाह आहे अकेलो, को बि सानी न अथसि, अल्लाह जंहिंखे कंहिंजी बि कान कान्हे ऐं ॿिया सभु संदसि मोहताज आहिनि। न कंहिंखे ॼणियो अथसि ऐं न पाण ई ॼणियो वियो आहे ऐं न वरी को संदसि मट सानी ई आहे।